केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह अपन बस्तर प्रवास के दूसर दिन आज जगदलपुर म अमर शहीद वाटिका में पहुंच के अपन जवान मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। ए मौका में शहीदों के नाम में पीपल के पौधा के रोपण भी केंद्रीय गृह मंत्री ह करिन। उनकर कहना रहिसे कि सुरक्षा बल के जोन शहादत इहां नक्सली समस्या के समाधान में रहे हे, ओखर पूरा देश और प्रदेश हमेशा बर कर्जदार रही। मुख्यमंत्री के संग में केंद्रीय गृह मंत्री भी शहीद जवान मन के शहादत ला नमन करिन। ए मौका में केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ ला नक्सल मुक्त बनाए बर केंद्र सरकार ह इहां सुरक्षा बल मन के पर्याप्त संख्या के तैनाती करे हे। संगे संग अगले एक साल के भीतर छत्तीसगढ़ ला पूरी तरह से नक्सल समस्या से मुक्त करे के अभियान चलाए जात हे। ए मौका में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि बस्तर में अब विकास के गति तेज हो गए हे। एखर साथ ही साथ नक्सली मन भी आत्मसमर्पण करके समाज के मुख्य धारा में जुड़े बर तैयार होवत जात हें। ए कार्यक्रम में गृह मंत्री और उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रहिन हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।